नमस्कार, डुग्गरनामे थुआढ़ा स्वागत ऐ। खबरें दी तफसीली कन्नै अ'ऊं देवेंद्र सिंह। जम्मू सूबे दे सैलसफा गी बढ़ावा देने गितै सरकार पासेआ दित्ती गेदी बड्डी सौगात गी लेइयै उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें इक बड्डा ऐलान कीता ऐ। नगरोटा च अज्ज जाम्बू जू दा उद्घाटन करने दे मगरा उपराज्यपाल होरें अगले इक म्हीने तगर लोकें शा इस जू दी सैर करने गितै कोई फीस नेईं लैते जाने दी गल्ल गलाई ऐ। उपराज्यपाल होरें अपने संबोधन च गलाया जे बच्चें च इस जू गी लेइयै मता जोश जेह्ड़ा दिक्खेआ जा करदा ऐ ते इस करी लोकें थमां अगले इक म्हीने तगर इत्थै औने जाने गितै कोई शुल्क जेह्ड़ा, यानी कि फीस नेईं लैती जाग। अजें के इक म्हीने दे बाद लोकें गी प्रशासन पासेआ जेह्ड़ी एह्दी फीस रक्खी गेई ऐ, ओह् जेह्ड़ी चुकानी पौग। प्रशासन ने एह्दे शा पैह्ले इस जू च एह्दे उद्घाटन थमां लेइयै इक हफ्ते तगर फीस नेईं वसूलने दा फैसला कीता हा, लेकिन जिसगी हून बदली दित्ता गेआ ऐ। है कि कानून को अपना काम करने दीजिए, उसमें आपको चिंता करने की जरूरत नहीं है। आपको बहुत बहुत बधाई। जम्बू जू आज शुरू हो गया और मुझे लगता है कि जम्मू के पर्यटन को इसके कारण नया पंख लगेगा। यहाँ पे बहुत अच्छा नज़ारा दिख रहा है हमको। यहाँ पे हमारे पर्यावरण का बहुत खूबसूरती से सजाया गया है। जैसे आप देख सकते हैं, यहाँ पे मोर, हमको मोर के दृश्य देखने को मिल रहे हैं। मोरों के बच्चे भी हमें यहाँ पे, अभी यहाँ पे मोरों ने अपने पंख फैलाए थे, वो बहुत खूबसूरत नज़ारा होता है और वो बहुत अच्छा होता है। और यहाँ पे हमारे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा जी ने बहुत अच्छा स्टेप लिया हुआ है इस ज़ू को ओपन करके, और बैटरी कार्स के थ्रू हम यहाँ तक आए और इन बहुत सारे सुंदर परिंदों का नज़ारा लिया। अच्छी बात है, फ्री रखी हुई है। जो लोग नहीं आ पाते हैं, मतलब जो नहीं उठा पाते हैं, मतलब पैसे वगैरह नहीं कर पाते हैं चार्ज, उनके लिए भी उन्होंने, गवर्नर जी ने ये स्टेप लिया है कि वो मुफ्त में इसका नज़ारे का फ़ायदा ले सकें। फर्स्ट टाइम गवर्नर जी ने यहाँ पे इनॉग्रेशन किया है। आज फर्स्ट डे है तो बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा ही इन्वायरमेंट है। हमारे जम्मू को बहुत अच्छे से रिप्रेजेंट किया गया है। इससे पता चल रहा है कि मतलब बाहर के लोग भी यहाँ पे आकर भिन्न भिन्न तरह के जानवरों को देखेंगे, उन चीज़ों का लुत्फ़ उठाएंगे। और मेन चीज़ ये है कि एक न्यू इनिशिएटिव है जो कि हमारी गवर्नमेंट ने लिया है। ये तो बहुत अच्छी बात है, क्योंकि जो लोग अच्छे, मतलब सिंपल जो फ़ीस है वो भी नहीं अफोर्ड कर सकते, तो उनके लिए बहुत अच्छी चीज़ है कि वो अच्छे से ये चीज़ को देख सकते हैं, अच्छे से इस चीज़ में मतलब घूम फिर कर इस चीज़ का लुत्फ़ उठा सकते हैं। आर एस पुरा दे सरकारी कुड़ियें दे हायर सकैंडरी स्कूल दा नांऽ शहीद लेफ्टिनेंट अद्वितीय बाल गौरमेंट गर्ल्स हायर सकैंडरी school करी दित्ता गेआ ऐ। एह् नांऽ अज्ज साबका मंत्री ते बीजेपी दे प्रदेश उपाध्यक्ष श्याम लाल चौधरी हुंदी मौजूदगी च कीता गेआ। इस मौके पर म्युनिसिपल कमेटी आर एस पुरा दे चेयरमैन सतपाल पप्पी ते एसडीएम रामलाल शर्मा हुंदे अलावा शहीद दे घरै आह्ले बी उत्थै मौजूद हे। साबका मंत्री होरें शहीद अद्वितीय गी श्रद्धांजलि दित्ती ते गलाया जे शहीद दा नांऽ म्हेशा अमर रौह्ग। कन्नै गै शहीद दे प्यो ने कुड़ियें गी बी फौज जां एयर फोर्स च भर्थी होइयै देश सेवा करने दी अपील कीती ऐ। दसदे चलचै जे 28 जुलाई 2022 गी राजस्थान च मिग 21 ट्रेनर ज्हाज हादसे च अद्वितीय बाल शहीद होई गे हे। नाम का अनावरण करने के साथ ही फ्लाइट लेफ्टिनेंट अद्वितीय बल की याद में, उनकी स्मृति में हमारे होना चाहिए और हमारे ये बात भी अपने आप को फख्र महसूस कर रहा है कि उनका बेटा हम सब के बीच से गया नहीं, वो देश के काम आया है, उसका जीवन देश को उसने दिया है, वो आज भी हम के बीच है, आगे भी रहेगा और जब तक दुनिया रहेगी उस तब तक उसका नाम जहाँ रहेगा। सेकेंडरी स्कूल में वो पढ़ेंगी और अद्वितीय बल वो नौजवान, वो बच्चा जिसने अपनी जान देश के नाम दी, शहीदी प्राप्त की। आज मैं अपनी म्युनिसिपैलिटी एरिया में इस स्कूल को जो आदित्य बल के नाम से रखा है, उस स्कूल के नाम से आदित्य बल को शत शत नमन करता हूँ, प्रणाम करता हूँ और उसके माता पिता को भी प्रणाम करता हूँ, जिन्होंने ऐसे शहीद को जन्म दिया। लड़कियों की एंट्री दे दी है, एफ कैट की एंट्री दे दी है। आप लोग भी स्कूल से जो है ना, मैक्सिमम से मैक्सिमम बच्चे जो हैं देश की भक्ति के लिए निकले, राष्ट्र भक्ति के लिए निकले। बाकी काम तो सब चलते हैं, लेकिन देश के लिए हजारों लोगों की जान बचाते हुए अपने आप को कुर्बान करना कोई कोई कर सकता है। रियासी जिले दे कौड़ी च बना करदे दुनिया दे सारे शा उच्चे रेलवे पुला दे कम्मै करी उसदे नेड़ै इक सरकारी स्कूला दी इमारता च दरेड़ां आई गेइयां न। स्कूला च दरेड़ां औने करी लोकें ते स्टाफ च डर दा म्हौल बनी गेदा ऐ। स्कूल च आई दरेड़ें दे बारे च पुला दा कम्म करा करदी कंपनी दे सनै रेलवे दे अफसरें गी बी एह्दे बारे च पता ऐ, लेकिन कुसै ने बी इस इमारता दी सुद्ध नेईं लैती। इस इमारता दी छत्ता ते कंधै गी पेदियां दरेड़ां कुसै हादसे दी बजह बनी सकदियां न। हालत एह् बनी गेदी ऐ जे मौसम खराब होने उप्पर स्कूल च छुट्टी करी दित्ती जंदी ऐ। तेज ब्हा चलने करी बच्चें गी अंदर बौह्ने दी इजाजत नेईं दित्ती जंदी। नेह् च औने आह्ले दिनें च बच्चें दा भविक्ख कनेहा होग, इस सोआल दा जवाब देने गी कोई त्यार नेईं ऐ। ये डैमेज हुई है सर, ये इनकी वजह से डैमेज हुई है, क्योंकि गवर्नमेंट ने दो बार दी है बिल्डिंग और आई है और बनी है। पीछे से जो इन्होंने मार्किंग की हुई है, आगे कटिंग की हुई है पोकलेन लगाकर, उसकी वजह से ऊपर से पत्थर आते हैं और पत्थर आने की वजह से डैमेज हुई है और हमारे बच्चे हैं जो मौत के मुंह में रहते हैं सर। इधर कभी भी बारिश आती है या तूफान आता है तो बिल्कुल बच्चों को बाहर निकाला जाता है और बिल्कुल हमारे बच्चे मौत के मुंह में हैं, बिल्कुल बिल्डिंग क्रैक है जे। तो मैं एडमिनिस्ट्रेशन से या हमारे जो भी उच्च अधिकारी हैं एडमिनिस्ट्रेशन के, या हमारी गवर्नमेंट से मैं प्रार्थना करता हूं और इन रेलवे के जो चीफ हैं, जो बड़े बड़े जहां बैठे हुए हैं, इनसे कम से कम, इन्होंने अपना गेस्ट हाउस इतना बड़ा बना लिया, कम से कम स्कूल को अगर हमने बोला, उस टाइम ये डैमेज नहीं था स्कूल, तो हम गए इनके अधिकारियों के पास, इनको हमने बताया, इन्होंने बोला प्रोटेक्शन वर्क देंगे आपको और ये ठीक करके देंगे, लेकिन अभी तक ऐसे का वैसा ही पड़ा हुआ है। और अभी जब से ये इन्होंने पीछे थोड़ी कटिंग की है पीछे, तो नाली शाली पानी ओपन रखा है इन्होंने बिल्कुल, तो थोड़ी सी भी हवा जहाँ स्लाइड बारिश होती है तो स्लाइडिंग शुरू हो जाती है। तो जैसे स्लाइडिंग शुरू होती है, आपने तो देखा होगा पिछली दीवार तो पूरी हिल गई है, लेंटर तक हिल गया है। तो जैसे ही थोड़ी बारिश होती है तो बच्चों को छुट्टी कर देते हैं, क्योंकि बच्चे अंदर बैठेंगे तो छत भी गिर सकती है। इसके लिए ये जिम्मेवार कंपनी वाले हैं, क्योंकि इन्होंने पीछे पूरा इलाका हिला के रखा है, क्योंकि पहले तो सब कुछ ठीक था। बाहर देख लीजिए, रास्ते आने जाने के लिए बच्चों के नहीं बचे हैं। जहाँ से पानी पीने वाला जो अपना नेचुरल वाटर था, वो उसके सोर्सेज बिल्कुल ख़त्म हो चुके हैं। मैं यही रिक्वेस्ट करता हूँ एडमिनिस्ट्रेशन से भी, क्योंकि हमारे जो सीईओ मैम हैं वो आके मौके पे मौका देखें और यहाँ देखें कि बच्चों के साथ कैसा खिलवाड़ हो रहा है। तो मैं ये गुजारिश करता हूँ कि इसको दोबारा से स्कूल को डिसमेंटलिंग करके नई बिल्डिंग बनाई जाए और ये बिल्डिंग कंपनी वाले 25% इन्होंने गांव के काम करने होते हैं, 2% भी काम नहीं हुए हैं यहाँ पे। इस बिल्डिंग में, जैसे अभी आपको हम बता रहे हैं कि आंधी तूफान चलता है तो बच्चे कहाँ जाते हैं? बिल्डिंग के अंदर, जहाँ के बच्चों को भाग करके बाहर जाना पड़ता है कि कब बिल्डिंग गिर जाएगी। इस आंधी तूफान जब बादल गरजते हैं तो ऐसे लगता है कि जी बिल्डिंग बाहर आ गई। इसलिए हमारी सरकार से, सीईओ मैम जो एजुकेशन के हैं उनसे कि मौके पर आएँ, मौके पे आके इसका मुलाहज़ा करें कि सच है या झूठ है। इसके बाद और लोग बैठे हैं, जितने भी हमारे एडमिनिस्ट्रेशन के लोग हैं, उनकी जिम्मेदारी बनती है कि वो यहाँ आएँ और यहाँ आकर के इस बिल्डिंग का मुलाहज़ा करें, सच है या झूठ है, और जिसकी भी गलती हो बना के दें। मैं तो ये गुजारिश करूँगा कि रेलवे ने इस बिल्डिंग को डैमेज किया और रेलवे ही इस बिल्डिंग को बना के दे। धन्यवाद। जम्मू जिले दे ब्लाक मढ़ दे ग्रां चिन्नौर च गुज्जर बस्ती च अद्धे च लटके पुलै दा निर्माण कम्म लोकें गितै परेशानी बनी गेदा ऐ। पिछले करीब 6 सालें थमां एह् पुल अद्धे च लटके दा ऐ, लेकिन एह्दा कम्म कुसै बी पूरा करने दी हिम्मत नेईं कीती। लोकें दा गलाना ऐ जे पुल दा निर्माण नेईं होने करी उ'नेंगी मतियें परेशानियें दा सामना करना पवा करदा ऐ। आए दिन ओह् प्रशासन गी गुहार लांदे न, लेकिन उं'दी कुतै बी जेह्ड़ी सुनवाई नेईं होआ करदी ऐ। तस्वीरें च बी तुस साफ दिक्खी सकदे ओ कि बच्चे जेह्ड़े स्कूल जा करदे न ते पुल नेईं होने करी उ'नेंगी जेह्ड़ा पानी टप्पियै जेह्ड़ा स्कूल जाना पौंदा ऐ। ते हून औने आह्ले दिनें च बरसात दा मौसम बी शुरू होने आह्ला ऐ ते इस दौरान मती परेशानी जेह्ड़ी होई सकदी ऐ। एह्दे उप्पर ज्यादा जानकारी लैने साढ़े सैह्योगी देसराज हुंदे थमां कि इ'नें लोकें गी एह् परेशानी कदूं थमां आवा करदी ऐ ते हून इं'दा अगली गैं केह् इ'नें पुट्टनी ऐ, ओह्दे बारे च इं'दे थमां जानकारी लैने आं। देसराज जी, एह्दे उप्पर जानकारी देओ, जेह्ड़ा पुल अद्धे च जेह्ड़ा लटके दा ऐ। दविंदर जी, अगर गल्ल कीती जा, एह् लगदे ग्रां पंगोर तू चिनोर फार्म गुज्जर बस्ती, हालांकि खाली गुज्जर नहीं रौंह्दे उत्थै, जेह्ड़े हैन लोक, जेह्ड़े लोकल लोक न, साढ़े हिंदू लोक न, उं'दी जमीन पार ऐ। लेकिन उ'नेंगी परेशानी एह् होंदी कि सब तों पैह्ले जेल्लै बारिश होंदी ऐ, उसलै जेह्ड़ा पानी ऐ, ओह् उस होर ज्यादा बधी जंदा ऐ ते लोकें दी सब तों ज्यादा परेशानी ओह् होंदी ऐ। अगर गल्ल कीती जा, कोई बीमार होए, उं'दे लोकें दा आखना एह् ऐ कि 15-15 दिन अस लोक बीमार बी रेह्दे आं। हालांकि केईं जेह्ड़ी जनानियां न, ओह् प्रैगनेंट होंदियां न, उं'दी डिलीवरी बी उत्थै होंदी ऐ। एह् लोकें दा आखना कि अस सब तों ज्यादा परेशान आं, क्योंकि आने जाने दा इक्को रस्ता ऐ, ओह् सिर्फ अगर मढ़ ब्लाक दी जोड़दा ना, ते ओहियो ग्रां ऐ, ओहियो पुल ऐ। और जिसलै बी पानी उत्थै बधी जंदा ऐ, ओह् सब तों ज्यादा परेशानी लोकें दी। आए दिन लोकें दा एह् आखना कि सानूं आश्वासन ते दित्ते जंदे न, हालांकि असें सरपंच दी बोलेआ ऐ, जेह्ड़ी ओह् पंचायत ऐ, पंचायत दी बी बोलेआ, लेकिन बीडीसी दी, डीडीसी दी बोलेआ, लेकिन उं'दा मसला हल निं होआ। एह् 6 सालें दा पुल इ'यां गै पिल्लर खड़े करियै ते उत्थै रक्खी ओड़े दा ऐ। और आने आह्ले हर दिनें च लोकें दी परेशानी बधदी ऐ। हालांकि हून आने आह्ली फिर बरसांत त्यार ऐ, लेकिन लोकें दी जेह्ड़ी समस्या ऐ, ओह् घट्ट निं होई करै करदी। लोकें एह् आखेआ कि जल्दी गै अगर समस्या हल नेईं होई गेई, ते अस आने आह्ले दिनें च प्रदर्शन होर ज्यादा उग्र करगे। जी। एह् निक्के निक्के बच्चे बी जेह्ड़े स्कूल जा करदे न ते औने आह्ले दिनें, जि'यां किश गै इक दो म्हीने दे बाद बरसांत जेह्ड़ी शुरू होई जानी ऐ, उस दौरान एह् बच्चे स्कूल कि'यां फ्ही जाई पाङन? अगर गल्ल कीती जा इ'नें बच्चें दी, उं'दा एह् आखना कि कम से कम बी 15-15 दिन, 10-10 दिन साढ़े जेह्ड़े बच्चे न, ओह् स्कूल निं जाई सकदे हैन। अगर गल्ल कीती जा, ओह् होर काफी जेह्ड़ी सुविधां न, ओह् जेह्ड़ियां सुविधां ते आखी जंदियां न, लेकिन सानूं थ्होंदियां निं हैन। हालांकि कोई बीमार बी अगर होई जंदा ना, ते उं'दे लोकें दा एह् आखना कि अस कोई सुविधा गै निं सानूं मिलदी, अस पार निं जाई सकदे, ना कोई डाक्टर इत्थै लेआई सकने आं, क्योंकि इक्को रस्ता ऐ पार आर दा। ते जेल्लै पानी इत्थै बधी जंदा ऐ ते कोई साधन निं रौंह्दा। उं'दे जेह्ड़े लोकें दा गल्ल कीती तां उं'दा तकरीबन दुद्ध दा ज्यादा कम्म होंदा ऐ, और लोकें दा एह् आखना कि काफी बारी जेह्ड़ा साढ़ा दुद्ध काफी दिन खराब होई चुका ऐ, क्योंकि अस पार निं आई सकदे। ओह्दी बजह ने सानूं लोकें दी बड़ी गै ज्यादा परेशानी ऐ, लेकिन एह् मसला जेह्ड़ा नेईं हल होए करै करदा। उ'नें अर्ज बी कीती ऐ कि साढ़े चैनल दे माध्यम कन्नै कि गुलिस्तान इक ऐसा चैनल ऐ जेह्ड़ा बिल्कुल बार्डर दे कंढे, लगभग बिल्कुल बार्डर दा लास्ट ग्रां ऐ, सामने पार बिल्कुल बार्डर ऐ। ते उ'नें लोकें बड़ा शुक्रिया अदा कीता कि साढ़ी जेह्ड़ी इक समस्या ऐ उसी थोह्ड़ा हाईलाइट कीता जा, दस्सेआ जा, ताकि अस लोकें दे जेह्ड़े कम्म होई सकन। जी। सरकार पासेआ जन नुमाइंदे जेह्ड़े रक्खे गे न, चुने गे न, लोकें गै जेह्ड़े चुने न, चाहे पैंच होई गे, चाहे सरपंच होई गे, तां जे मकामी जेह्ड़े बी लोक हैन, गरीब तबका ऐ, उं'दी अवाज जेह्ड़ी प्रशासन तक्कर पुज्जै, सरकार तक्कर पुज्जै। क्या इत्थै कोई निं आया इं'दी अवाज जेह्ड़ी चुक्कने आस्तै? अगर गल्ल कीती जा, उत्थै जेह्ड़े सरपंच न लोकल, उं'दे कन्नै गल्लबात कीती ऐ, लेकिन मसला हल निं होएआ। अगर गल्ल कीती जा, उ'नें कुछ दिन पैह्ले डीडीसी दी बोलेआ ऐ, ओह्दे बाद च ओह् लोक किट्ठे होइयै कुतै, उं'दा लोकें दा एह् आखना कि अस बीडीसी कोल बी आए आं। हालांकि आए दिन एह् लोक छोटी छोटी गल्लां बड्डी बड्डियां ते करदे न, लेकिन अगर इ'नें गरीब लोकें बास्तै अगर कीता कुछ निं जंदा ते कुछ बी निं ऐ। अगर गल्ल कीती जंदी बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, कुछ बेटियां असें दिक्खियां कि उं'दे पेरेंट्स जेह्ड़े न, ओह् अग्गें आंदे उ'नेंगी लैने बास्तै। केईं बार जेल्लै बारिश जां कोई मौसम ऐसा बनदा ऐ, ओह् अग्गें आई जंदे उ'नेंगी लैने बास्तै और चुक्कियै उ'नेंगी पार लंघांदे न। अगर कोई छोटे बच्चे न जां बड्डे बच्चे न, ओह् अपने जूते जां अपने पैंट बगैरा उतारियै फिर उ'नेंगी पार जाने पौंदा ऐ। हालांकि अगर गल्ल कीती जंदी कनेक्टिविटी दी, गौरमेंट बड्डी बड्डी गल्लां करदी ऐ कि अस कनेक्टिविटी दे करदे आं, हर जगह अस रोड दे करै करदे आं। अगर गल्ल कीती जा, लगभग जम्मू तो कोई दूर निं ऐ, लेकिन सुविधा दी गल्ल कीती जा, ओह् कुछ बी निं ऐ, एह् लोकें दा आखना ऐ। और लोक सब काफी सारे परेशान न इस दी बजह कन्नै। जी, शुक्रिया साढ़े कन्नै जानकारी सांझा करने लेई। एह् साढ़े सैह्योगी जेह्ड़े जानकारी सांझा करा करदे हे कि चिनौर च जेह्ड़ी उत्थै गुज्जर बस्ती ऐ, उस च जेह्ड़ा पिल्लर ते खड़े करी दित्ते गे न, लेकिन पिछले 6 सालें दी गल्ल करचै तां पुल नेईं बनी पाया ऐ ते जिस करी लोकें गी एह् दरेआ जेह्ड़ा टप्पियै जाना पौंदा ऐ, पानी जेह्ड़ा टप्पियै जाना पौंदा ऐ। ते औने आह्ले दिनें च हून बरसात बी जेह्ड़ी शुरू होने आह्ली ऐ ते एह्दे उप्पर जेह्ड़ा बच्चें दा भविक्ख, यानी कि जेह्ड़े बच्चे स्कूल जा करदे, उं'दे भविक्ख बी जेह्ड़ा, उं'दे उप्पर बी जेह्ड़ी तलवार लटकी दी ऐ, की जे एह् बच्चे अगर बरसांत शुरू होंदी ऐ तां उं'दे घरै आह्लें दा एह् गलाना हा कि 15-20 दिन एह् बच्चे स्कूल नेईं जाई पाई सकदे न ते कन्नै गै इत्थै गै मरीजें गी बी केइयें परेशानियें दा जेह्ड़ा सामना करना पौंदा ऐ। कठुए जिले दी जुथाना पंचायत च अज्ज उज्ज दरेआ उप्पर बनाए जा करदे पुला दे कम्मै गी लग्गे दे 8 ब'रे होई गे न, लेकिन एह् पुल हुनै तगर पूरा नेईं होआ। एह् निर्माण कम्म 2015 च शुरू होआ हा ते अद्धा-अधूरा एह् पुल सरकार दे विकास दे दाह्वे दी पोल खोह्ल्ला करदा ऐ। दरेआ उज्ज गी पार करने गितै लोक इस अद्धे-अधूरे पुलै दा स्हारा लेइयै किस कदर अपनी कीमती जान जोखिम च पाइयै लोक इसगी पार करा करदे न, तुस इ'नें दक्खें च दिक्खी सकदे ओ। इ'नें लोकें सरकार गी तौले शा तौले इस पुला दे कम्म शुरू करने दी मंग कीती ऐ तां जे उ'नेंगी राहत थ्होई सकै। असें चाहिदा एह् पुल दा जेह्ड़ा कम्म 2015 च एह् कम्म लग्गा हा, जुथाना उज्ज, जेह्ड़ा उज्ज दा पुल बने दा, अज्ज तक एह्दा कंप्लीट निं होएआ ऐ। में निं समझदा कि पीडब्ल्यूडी ने कम्म कीते दा कि जां जेकेपीसी आह्ले जां कमीशन साह्ब ने रोके दा, जिसने बी रोके दा, ओह्दे बरखलाफ असें जाइयै नैशनल हाईवे रोड बंद करगे। लेकिन अगर 15 दिन दे अंदर अंदर इस पुल दा कम्म निं कीता, तां असें एह्कड़ा कम्म करना, उत्थै राजबाग जाइयै पूरे बच्चे लेइयै उद्धर असें उसी बंद करगे, नैशनल हाईवे बंद करना। वोट असें पूरे बीजेपी गी देआ ने, चाहे, केह् नां, एमपी दे इलैक्शन आंदे, चाहे विधान सभा दे आंदे, चाहे लोक सभा दे आंदे, पूरा बीजेपी गी साथ देगे असें, अजें बी देगे। लेकिन असें चाह्न्ने आं कि एह् पुल 15 दिन दे अंदर अंदर अगर एह्दा कम्म निं लग्गा, तां असें बिल्कुल राजबाग जाइयै नैशनल हाईवे बंद करना ऐ। आने न, अग्गें पाने न जाइयै। जां फिर जेल्लै बरसांती बड़ा बड्डा फ्लड आंदा, दरेआ फ्लड आंदा, असें बड़ी मुश्कल होंदी ऐ। इद्धर दिक्खो, कुसै दा दिल घट्ट ऐ, कुसै दी दिलै दी प्राब्लम ऐ, कुसै गी किसै दी ऐ, एह् पुल बी क्रॉस नेईं होंदा ऐ। 2015 च एह् कम्म लग्गेआ हा, 2022 पुज्जी आया, 7-8 साल होई गेआ, एह् पुल त्यार नेईं होएआ ऐ। बाकी एह्दे कन्नै सारे पुल त्यार होई गेदे न। इक जथाने आह्ला पुल ऐ जेह्ड़ा, एह् रैंह्दा ऐ। एह् करदे, एह् साढ़ा पुल ऐ जेह्ड़ा, एह् त्यार होई जा, बस साढ़ी समस्या पूरी होई जा, साढ़े बच्चे स्कूल जान, कोई बमार होंदा ऐ, अस दिक्खो, बड़े सारे अद्धी राती जां कुछ साढ़े इद्धर गड्डी नेईं आई सकदी ऐ, कुछ बी, अस कि'यां कोई पेशेंट कि'यां अस्पताल तक पजाने? अद्धे हारे लोकें दी जेह्ड़ी जिंदगी इत्थै मुक्की जंदी। सारे पुल बनी गे, एह्दे कन्नै साढ़ा पुल निं बनेआ। ते असें कोई बमार शमार होई जंदा, कि'यां पजाना? अस्पताल नेईं पुजदा, नेईं पुजदा। ते असेंगी रस्ता होना चाहिदा, होर असें कुछ निं चाहिदा। ठीक। बच्चे निक्के निक्के स्कूल जंदे न, कि'यां भेजने न? बगैर रस्ते बने जंदे न? एह् दरेआ भरे दा होंदा, दरेआ कि'यां बच्चे टपाने न? अस स्याने बंदे बमार होई जन्ने आं, अस केह् आखदे, असें कि'यां पजाना, पार नेईं पुज्जने आं, साढ़ा नेईं चलोंदा। अस सोटुआ बनांगे चलने आं, जे ते एह् कुतै लै सोटू बी हत्था छुड़की पौंदा, ते कि'यां जाना स्याने बंदै? है ना मुश्कल साढ़े बास्तै। ते केह् फायदा गौरमैंट दा जे असेंगी अज्ज तगर पुल निं साढ़ा बनेआ, ते पुल निं दित्ता असें, कदूं दा कम्म लग्गा दा, ते अज्ज तगर पुल निं, किन्ने पुल बने साढ़े पुलै दे कन्नै? वोटें बारै आई जंदे ते सारे। जिसलै वोट लैने होन तां सारे आई जंदे, "मिकी बी देओ, मिकी बी देओ।" 17 सालां दा पुल निं बनेआ, मोदी दे बारे च पुल लग्गेआ बनन, मगर एह् बी इ'नें बापस करी दित्ता, एह् बी नेईं बनाया इ'नें। आम आदमी पार्टी ने केंद्र सरकार दे उ'नें दाह्वें पर सोआल चुक्के न जेह्दे च गलाया गेआ ऐ जे जम्मू कश्मीर दे हालात सुधरे न। आम आदमी पार्टी ने सरकार गी सोआल पुच्छेआ जे जेकर जम्मू कश्मीर च हालात ठीक न तां फिर इत्थै विधानसभा इलैक्शन की नेईं करोआई जा करदी। इलैक्शन करोआने दी मंग गी लेइयै आम आदमी पार्टी ने जम्मू च निर्वाचन भवन दे बाह्र प्रदर्शन कीता। पार्टी नेता यशपाल कुंडल होरें गलाया जे इलैक्शन नेईं होने करी इत्थें दी जनता परेशान ऐ ते छड़ा भ्रष्टाचार गै भ्रष्टाचार ऐ। सरकार ने लोकें गी लारे लाइयै रक्खे दा ऐ। एक तरफ से हमारे होम मिनिस्टर जी ये कहते हैं कि जम्मू कश्मीर में हालात साजगार हैं, जम्मू कश्मीर में माहौल बड़ा अच्छा है, G20 का सम्मेलन करवाया ताकि जहाँ पे सैलानी आए। अगर सब कुछ अच्छा है तो फिर एमएलए इलेक्शन को डिले या डिनाई क्यों किया जा रहा है, ये हम पूछना चाहते हैं। आज हमारा जम्मू का डोगरा परेशान है, जम्मू का किसान परेशान है, जम्मू के जो बाहर से लोग आकर जहाँ पर भ्रष्टाचार मचाया हुआ है। और मैं ये कहूँगा कि सुप्रीम कोर्ट की जजमेंट भी है, जहाँ पर प्री मैच्योर गवर्नमेंट डिजॉल्व हो जाती है, प्री मैच्योरली 6 महीने के अंदर अंदर वहाँ पर डेमोक्रेसी बहाल करनी होती है, लोकतांत्रिक जो ढांचा वो तैयार करना होता है, ताकि लोगों द्वारा चुनी हुई लोगों के लिए सरकार जो है वो दी जाए। हम ये कहना चाहते हैं कि अब जम्मू का डोगरा समझ गया है कि हमारे साथ सरासर जो धोखा हुआ है, इनके जो मैनिफेस्टो थे वो जुमले साबित हुए हैं और इस प्रचार को हम गली गली ले जाएंगे, घर घर ले जाएंगे, ब्लॉक वाइज ले जाएंगे, तहसील वाइज ले जाएंगे और हम ये कहेंगे कि डेलिबरेटली जम्मू के लोगों को अपनी लोकतांत्रिक सरकार से महरूम रखा जा रहा है, जिसको आम आदमी पार्टी कभी सहन नहीं करेगी। हुनै दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।